चूअर जमाली में MCB बैंक आॾो पोलियो वर्करनि जो एहतजाज। चूअर जमाली जे मुस्लिम कमर्शियल बैंक आॾो पोलियो वर्करनि पारां गुलाम मुस्तफ़ा लोहार, नबी बख्श टालपुर, अकबर लगारी, लेडी पोलियो वर्कर मसमात सकीना, मसमात मिरिया ऐं ॿियनि जी अॻुवाणी में बैंक आॾो पघारो न थियण ते बैंक सिस्टम ख़राब ख़िलाफ़ सख़्त एहतजाज कयो। उन मौक़े ते एहतजाज कंदड़ चयो त बैंक जे मैनेजर हथ वठी सिस्टम जनरेटर जी ख़राबी जो सबबु ॼाणाए गुज़िरियल 3 ॾींहंनि खां वठी रुलाए रहियो आहे। वापारियुनि ऐं ॿियनि कस्टमरनि जा चेक कया पिया वञनि पर असांखे रुलायो पियो वञे। हिननि इल्ज़ाम हणंदे चयो त 2 ॾींहं अॻु जनरेटर में तेल न हुजण करे जो जवाबु ॼाणाए आयल माण्हुनि खां तेल जा पैसा वठी जनरेटर चालू कयो वियो। अहिड़े क़िस्म जी बैंक खे जिते का बि सहूलियत कोन्हे, पघारो खणण लाइ ईंदड़ पोलियो वर्करनि खे परेशान ऐं दरबदर कयो पियो वञे। हिननि मुतालबो कयो त MC बैंक चूअर जमाली जे ब्रांच जे मैनेजर खे हटाए बैंक जी बदतरीन निज़ाम खे बहितर बनाइण लाइ पोलियो वर्करनि खे पघारूं ॾिनियूं वञनि। ॿिए सूरत में सख़्त एहतजाज कयो वेंदो। रिपोर्टर शौकत शाह, शाहीन न्यूज़, चूअर जमाली। बरसाती मौसम में बरसाती जो पानी आहे उन गोठन में हेॾे पानी में लेडी वर्कर असां खुद वर्कर आहियूं पोली जा। असां खुद पानी में घिड़ी करे बेड़ी मसले असां घोड़ा प्यारिया आहिनि। जॾहिं असां हिन कम खे ईमानदारी सां करियूं था त पोइ असां हेॾी नान सां बि छाजे लाइ असांखे असां ॿियो त कुझु कोन था करूं। अचूं था 3 ॾींहंनि खां वठी दलील आहियूं। हेॾो वॾो सारो इदारो आहे, हिन हेॾी वॾी सारी बैंक आहे, वापारी जा कमु थींदा, बाक़ी पोलियो वर्कर लाइ हिन वटि हलिया वञो, सुजावल हलिया वञो। हाणे परे परे खां आयल आहिनि, हाणे इहे वञनि सुजावल। हिकिड़ा कल 14 हिननि छा कयो आहे जो 100 रुपया वठी हिन जनरेटर पंहिंजा हल रहियो आहे, उन्हनि खे पेमेंट करिणो आहे।